में माताजी रा भजन गावा गी थी। हाँ, भजनों में गी थी। हाँ, भजनों में गी थी। बड़े बावसी नाम री को मूंगफली पतासा दीधा के नहीं दीधा है? हाँ? दियो ने मीठू मूंडू कराइयो। हाँ, पूरा वेवा दे। हाँ, पूरा तो मैं आता हुआ, पूरा तो वैसे तो पछे खबरावे ने। पहला मले तो पछे। हाँ, पहला मले तो पछे, यूं के, है तो तू ताकड़ी के? अरे, एकदम रेडी। हाँ, तो बोले, ठीक है, हाथ में आखो दाड़ो हुआ, 12 बाटी खाधी तो भूख नहीं मरी है। अच्छा। पर कटे रोती फरे। अरे, रोती नहीं फिरती थी। हाँ। अठे ईज थी। हाँ, अठे ईज थी, जैसे वो जमानो डबाडोल उड़ू है। क्यों, कई वियो? क्यों बड़े कन हाल के सोरियो ने बियोरो ने है, के हूँ तो बाजार में हाक भाजी लेवा जाऊँ। अच्छा। का कटे ब्यूटी पार्लर में जाऊँ, मेला ठेला में जाऊँ, सिटी बस में के ट्रेन में भी है। मुंबई के मगरा स्टॉप पकड़े। नहीं, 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 मैं तो अठे ईज थी। हाँ, बाप ने बाई तो होच बूझ करके। अरे, मैं तो अठे ईज थी। हाँ, अठे ईज थी के? हाँ, ते तो बड़े ठीक है, नहीं तो जमानो सफा डबाडोल को। अरे, अबे कई वियो? उठे हड़ा थने बतारो, का हुओ जको, वो डायलॉग हांभळियो? क्यों? एक चुटकी भर सिंदूर की कीमत तुम क्या जानो? हांभळियो? एक चुटकी भर की सिंदूर, बारा मुंह भरिए भरे ना, हजे तो कोटा कतरा रुपया घालिया ठा ई कोनी। लाखों रुपया बा गाय ने एक समटी भरे थी ने खाली मूंग भरी। हाथोणी बोलो। के भाड़े ये है, बियो है। अति डबी भाड़े मूंग भरवानी, पण मैं समटी भरे थी ने मूंग भरे सके। हे बावसी मां, घरे धणी री उम्र में भी चौड़ी वही गयो। तो अभी कई वियो? अबे ये धके टीसी हो। हाथोणी मजाक नहीं करूँ, पूरी मूंग भरता हुआ तो बुआनो पूछो पड़ी, कतरो टीसी हो? अरे तो ठीक, ये तो बीजो कर। हाँ, तलाक लेने सीधी गवर्नमेंट में अप्लाई के साथ मारे सरकारी नौकरी लागी। हाँ, हाथोणी सही बात है। हाल के जमानो है। हाँ? ना, अगर कने पूरी मूंग भरवान बैठो, ऊपर हाथ करो, 500 रुपया इनो। ना, हाथोणी मजाक नहीं करूँ। है कोनी? है कोनी? इनो कैंसर। कैंसर। हाँ, ना, माता में का घालियो है? ओ तो बोर है, बोर। काली हुई है क्या? कने दीदू है? मारी मम्मी दियो है। ओ, मम्मी बोले क्यों जनावर है? कन्नो? अरे, मम्मी दियो है। मम्मी कन्ने के? मम्मी। मम्मी कन्ने के? ठाकुर। किने के? मरियोड़ो मुर्दो बहन, हमें लाकड़ा में पड़ीका पैक करे, मने के मम्मी। मम्मी। मोटा के भाई। कटे? वहाँ बैठी बाहर, पोतरो लेने बैठी वहाँ बाहर। हाँ, भाई दियो है। हाँ, हाँ, पाटो माँ भाई है। अरे, मारी भाई दियो है। तो भाई भारत छाटी तू है। मारी भाई दियो। काली हुई अगर माँ भाई दे दे तो गोभी रो फूल। गोभी रो फूल। हाँ, हाथोणी, मजाक नहीं करूँ, गोभी रो फूल। आखो दाड़ा माथा में लगाड़ लो, ने हंसता हाथ भाजी को। नहीं, मारे तो ओइसो बेटो। हाँ, ओइसो बेटो। हाँ। मारी मम्मी दी। था मम्मी दीदू भाई, माँ भाई। भाई। हाँ, था भाई दीदू भाई। मारी। नाक में नथड़ी। पीयर थी। नाक में नथड़ी। पीयर थी। कोन में झुमका। पीयर थी। गला में टेड़ियो। पीयर थी। ए चूड़ियो। पीयर थी। आ लंगोटी। पीयर थी। ए विसुड़ी। पीयर थी। ए सरा। पीयर थी। ओ छोरू। पीयर थी। नहीं होनी है। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ना, देखो, मारा तो है, बीजू तो नहीं है कि नहीं है। अरे, वो नहीं है। ना, हासणी क्यों, क्यों? हरजी रा गला मन को तो के मारा इज्जत रा खोकड़ा करे यार। अरे, पर तू इस तो कह रही नहीं। है, हारा मारा गला मन के यार, क्यों? I am international भिखारी। अच्छा। I am not been, I am काटी छाती वाला। काटी छाती वाला। हाँ। तो थने धीरे धीरे पूछनो चाहिए। हाँ, धीमे धीमे पूछनो चाहिए। थने ठा कोनी ठुमा का लागे? थने ध्यान नहीं है? ना, पूछू है। पाइप। हाँ, पाइप। पाइप। वो पाइप नहीं चाहिए। अरे, घरों में नल कनेक्शन गुरु है। वो तो कुछ ठुमा का लागे? पत्नी। वो पति नहीं चाहिए। बाजार में 50 रुपये भी होता नहीं घर भी। वो तो पूछो ठू लागे का है? पता ही तू? हाँ, सही बता। सही में? एकदम। पक्की बात है? पक्की बात है। घर वाली। हाँ? काकी, काकी, काकी। घर वाली। अरे वाह, अरे वाह। ओ हाँ। सम्मुख चलो, जरा धीरे चलो। पक्की बात है, घरवाली? पक्की बात है। हैं? घरवाली लागे ने तो घूंघटो काढनो चाहिए। अरे, वो तो मॉडर्न जमानो है। लो भाड़ो, हमें अभी सब मोड़ू जमानो आयो। दियो ने मने खेन मोड़ी वेल फड़ी के। अरे, मॉडर्न, मॉडर्न देख, मॉडर्न। नयो जमानो। ओ, you can के नवो जमानो आयो, पो जो हमें कोई घूंघटो नहीं काढे, you क्या? मॉडर्न। पर रोवा दे, આપણો ઘૂંટો नहीं छुआ, नहीं खाली। है नहीं? हाँ, उनको कोई कोई टेंशन नहीं। ए, थने एक बात पूछूं? पूछ। तू रियो तो नहीं बने? नहीं बोलूं। सही में? सही में। ना, मूं थोड़ो कोई गेमे गेमे में वो रियो के? अच्छा। तो मूं थने पूछे नहीं हकियो यार। तबे पूछ ले। अरे मां भाई है।